इंगडंग चा बगान कर धरना प्रदर्शन कर आज तीसरा दिन होए कर बाद में आज हमरे मिलकर देखे के लिए मिलला। इंगडंग चा बगान कर धरना प्रदर्शन कर बीच में ही यहाँ कुछ जनप्रतिनिधि मने आज उपस्थित होला और ई मन का समस्या के लेके यहाँ उपस्थित आए। विशेष करके राजेश लाकड़ा उर्फ टाइगर यहाँ उपस्थित आए, साथ ही अशोक चिक बड़ाइक जी भी यहाँ पे यहाँ उपस्थित आए। ओकर साथ में और भी बहुत सारा जनप्रतिनिधि मन आए और हमरे आज उमन कर द्वारा भी जाने के लिए रोरे मन के द्वारा आज हमरे मने जाने के चाहिला जे ई समस्या ई मन कर जे पिछले 3 दिन से लगातार रूप से जे धरना प्रदर्शन करत आए और ई धरना प्रदर्शन के रोरे मने जान ली और आज उपस्थित हुई, तो ई धरना प्रदर्शन कर बाद में ई मन कर समस्या अगर का समाधान हो सकी? सर्वप्रथम सबके जोहार कहिला। धरना प्रदर्शन होत रहे हमरे विगत 3 दिन से। तो ये धरना प्रदर्शन के लेके हमनी जगन किंतु कोनो लिखित, कोनो हमनी जगन कोनो कागज पत्र नहीं आए रहे। तो हमरे मन हमने कर भाई मन आए कुछ यहाँ कर, हमारे यूनिट कर सेक्रेटरी, प्रेसिडेंट मन हमने के थोड़ा जानकारी दिला। उसने मंत्री साहब के जानकारी दिलक। तो आज इमरजेंसी कलकत्ता जाए के वजह से मंत्री साहब अपन उत्तराधिकार है कि एक ठो बेटा के रिप्रेजेंटेटिव के हिस्से भेजलक और मैं खुद भी आलो। साथ ही हमको आईएनटीयूसी का माल ग्रामीण कर भी है और हमार मठली कर भी है, आईएनटीयूसी कर ब्लॉक सभापति मन सब आए। तो हमरे मन ई जन आली एक चीज़ के लेके कि हमार मजदूर मन के जो दाबी है, वो सच्चाई कर दाबी है कि कोई गलत दाबी ना ले। जे जमीन जे यहाँ हमार मजदूर मन उस जगह में माने बिरसा मुंडा जयंती मन मनात रहे बा करम पर्व तर त्यौहार मन के मनात रहे या विभिन्न प्रकार के कोई भी उत्सव मन के उ जगह करत रहे, तो उ जगह एक ठो अस्पताल खोले कर बात है मैनेजमेंट के ओर से, मालिक इंगडंग चाय बागान का ओर से, हमरे ओके स्वागत करीला। किंतु जगह कर चुनाव भी मालिक के करे के पड़ी। तो लगन बगान के गोटा जमीन है कि हजार हजार एकड़ जमीन है, तो कहीं भी बनाओ नहीं, मगर जे जगह में हमार गांव है, हमार क्वार्टर बना है मजदूर मन कर, वो जगह में उनका अपन सांस्कृतिक प्रोग्राम मन करें, वो जगह में किंतु बने तो ठीक ना ले। से बात के लेके आज हमरे मन यहाँ कर साधारण हमार मजदूर भाई मन से, वर्कर मन से आके बातचीत कर ली और करल के बाद में हमरी उनके कहली कि तोरे हम निश्चिंत रहा। हमरे काल ही सोमवार के दिन में हमरे मालिक जगन बिहान 9 बजे हमारे मैनेजमेंट जगह ढुकत और मैनेजमेंट के स्पष्ट कह दब कि भाई, ये जगह मजदूर मन कर एक ठो सांस्कृतिक प्रोग्राम हो कर एक ठो जगह है कि एक ठो चौपत्ती है कि ये जगह में तो अस्पताल खोलबे तो एक ठो ये जगह गाड़ी पार्किंग से लेके विभिन्न प्रकार का समस्या हुई। रोज एक ठो जगह स्पेस भी न के, बहुत कंजेस्टेड जगह है। तो ये जगह अस्पताल खोले ठीक ना ले। कल एक तो अस्पताल खोले के लगे मोटा मोटी कल से 1 बीघा से ऊपर जमीन लागेला, तो ये 1 बीघा भी जमीन न। तो ये जगह में ओकर देखल जाए, टेक्निकल रूप से भी उस जगह ठो कम पड़ी। चले मालिक से भी हम रिक्वेस्ट करी करब कल जाके कि तो दूसरा जगह में कर और तो के यदि कोनो सहायता लागे सरकार बड़ से, हमारे सरकार बड़ से भी सहायता करे के लिए तैयार है। किंतु इस जगह में मजदूर मन हमनी के जे चाहता, वही चीज के करे के पड़ी। एगो चीज़ मैं जाने चाहूँ रहे से कि बगान जे है के वो तो लीज में लेवल जाए, सरकार कर है और लीज में लेवत है, लेकिन यहाँ कुछ प्रबंधक मैंने जे निजी अस्पताल खोले खोजत हैं, तो का ई निजी अस्पताल खोले को उनका लेकिन सही है के? निजी अस्पताल उमन खोले सके ना। जैसन आज हमरे टी टूरिज्म के हिसाब से हमरे 14 एकड़ कर उमन के सरकार एक ठो दे है, तो 14 एकड़ वो जगह चिन्हित करो, वो जन अस्पताल खोलो को आपत्ति न है। किंतु ई जगह में श्रमिक मोहल्ला में जहाँ मजदूर मन रहे हमार, से जगह ओकर अस्पताल खोले कर जगह ठो किंतु गलत है। तो फाइनली इस समस्या का समाधान का होए कला है कि बगान कर का आश्वासन दो? नैतिक रूप से हमरे मन मजदूर बनकर आंदोलन में हमें शामिल है। उनके दावी दावा लेके हमरे कल आगामी तारीख हमरे सोमवार दिन बिहान 9 बजे मैनेजमेंट में जाती। हमारे यूनियन का सब लीडर मन रहा और हमारा आंदोलन करे का जितना दीदी भाई बहन मन सब रहे, वहाँ जाके हमारे मैनेजमेंट से बात करो और मैनेजमेंट की स्पष्ट कहो कि इस जगह में भाई तो अस्पताल करे के लगे नहीं, सो तो दूसरा जगह में कर। इंडोंग चाय बागान में तो सिर्फ यही जगह वही बोल के तो न खे, बहुत बड़का जगह है, तो कहीं भी कर ले। जब 14 एकड़ हमरे मन तो के टी टूरिज्म के लेके देवे के सकीला, दे के तो वहाँ जब बनाए के सकीला बहुत बड़ा चीज, तो उसने एक तो अप्लाई कर टी टूरिज्म कर लेके एक ठो और तो उस जगह में बनाओ। 14 एकड़ जमीन में बड़का बना नहीं, मेडिकल कॉलेज लेके बनाओ, बड़का सुपर स्पेशलिटी अस्पताल बनाओ या तो नर्सिंग होम बनाओ, जेकर से फायदा भी हुए, जगह भी रही और यहाँ के मजदूर मन के भी लाभ हुई। किंतु ये जगह वो जगह सुटेबल जगह न के इसलिए हमरे मन मजदूर मन के दावी के साथ में हमार आईएनटीयूसी अनुमोदित तृणमूल चाय बागान श्रमिक यूनियन के ओर से हमरे मन इस दावी के लेके चाय बागान के मैनेजमेंट से हमार लड़ाई ठो जारी रही। धन्यवाद। और हमरे देख लीजिए, यहाँ तृणमूल नेता राजेश लाकड़ा जी हमके बीच में उपस्थित रहा। तो साथ ही हमरे मने यहाँ लोकल कुछ जो स्थानीय यहाँ कर निवासी मन है, महिला मन से भी हमरे मन जाने के लिए चाहब जे आज इमन कर बीच में यहाँ कर जनप्रतिनिधि मन आलाय। आज तोरे मन कर बीच में जनप्रतिनिधि मन आलाय, उ मन बटले का आश्वासन मिलक? सब अच्छे मिललक कि ऐसा आलाय और कहलाए कि हमने सब ठीक कर दो। कहलक कि कल ऑफिस ढुकबा ना बजे लखे, तो हमने के ठीके लगलक एखन कि हमने के जा आलाय और साथ दिलाय, हमने के बहुत खुशी लगलक। तो आने वाला दिन में इस समस्या के समाधान होवी नहीं लागल? होई लखे लगत है, मने आसरा तो है एखन। खुशी हमने के आए तो? हाँ, एखन बहुत खुशी आई और आसरा भी लगलक एखन कि हमने के जगह मिल उठे, बैठ जाई। तो देख सकले जे यहाँ कर स्थानीय वासी मन के जो आश्वासन मिल है और आशा रखे न इमन भी कि इस समस्या के समाधान जरूर होवी। सो इंगडंग चा बगान से धरना प्रदर्शन कर विषय में रौरे मन के जानकारी दोत रही और मैं आर्यन एक्का, प्राइम सादरी में।